अभी भी रास्ता बदल दो, मैं तो तारा विनाश तय बा, तारा मुंह में लकवा मरबे करी, जीभ तार चुबे करी। खबराए जब माई लोग पहुंचल बा, जब भौजी लोग पहुंचल बा, जब चाची लोग पहुंचल बा, जब बहन लोग आज माइक लेके कहता लोग कि 100 रुपया का माइक लेके केहू पहुंच जाता। हम पूछते नहीं कि ई माइक श्री भरत शर्मा जी के कहानी के पहुंचत, ई माइक श्री माननीय शारदा सिन्हा जी के कहानी के पहुंचत, ई माइक श्री गोपाल राय जी के कहानी के पहुंचत। जो गोपाल राय के जाता इसे माइक लजाए लगा था कि हमरा का पूछे के बा कि गोपाल राय जी के सही से उत्तर मिल जाए। और जब पूजा जाता तो दहाड़ के कहता कि तू भाई कहे कैले बड़ा पूजा निर्लज के तरह, पूजा बेशर्म के तरह, पूजा भैया कोनो जमीन जायदाद के नहीं खे, हमार लड़ाई कोनो रुपया पैसा के नहीं खे, हमार लड़ाई कोनो खेत खलिहान के नहीं खे। भैया हमार लड़ाई तो समाज खाती बा, वो समाज खाती बा जहाँ इस कुमूर्ख सब बैठ के समाज में चहल। आज एगो चीज कहल जहाँ बा, जब चलनी है घर से तबीयत खराब रहे सब कोई जानता, लेकिन हम भैया से कहने कि भैया अगर मरद भी रहा तो हम अमही भी तो छठियावा जरूर पहुंचब, हम इस कार्यों को मिस नहीं कर सकते। देखिए रोज सबसे को आग्रह करी चाहता नहीं, लड़ाई एजा दो भाग में विभक्त हो गई बा, दानव और मानव की लड़ाई विभक्त हो गई बा। सोची चंद मुट्ठी भर कलाकार अपना भोजपुरी पर गंदा गीत से कब्जा जमाओ चाहता, लेकिन से मुक्ति दिलावल हमने के सब मिलजुल के आपन काम बा। सोची कि एगो कलाकार जब मंच पर चढ़ला, जब अमही मिश्र के मंच पर आवला तो गर्व से कहला कि आज हम अमही मिश्र में गावे जाता नहीं, ओजा जाता नहीं, जहाँ सभ्यता संस्कृति के पाठ पढ़ल जाला, जहाँ सभ्यता संस्कृति के पाठ पढ़ावल जाला, ओजा दूसर कलाकार कहता कि जीनो हम गारिये सुनाइब, गारिये गाइब, गारिये सुनाइब। हम आयोजक मंडल के भी कतना कोसी अरे आयोजक होगे के चाहिए तो सतीश भैया ऐसा लोग चाहिए, सुभाष भैया ऐसा लोग चाहिए, छठी अम्बई भी से छठिया जैसे लोग चाहिए कि दहाड़ के कहे कि हम तो करे के बुलाए जो सभ्यता संस्कृति के पाठ पढ़ावे। एगो चीज जान ली, संगीत ऐसा चीज है, संगीत एगो साधना है, सबके जोड़े के काम करेला, तोड़े के ना। लेकिन चंद मुट्ठी भर कलाकार जो हमने के विभक्त ले जाता, पहले जाति में विभक्त ले जाता, गीतन में विभक्त ले जाता, अतने ना पहले लजात रहन कलाकार लजाला, पहले गीत लिखाता है तो 10 दिन लग जाए, महीनों दिन लग जाए, लेकिन आज का बा, आज वही लिखे के बा जौन समाज में जहर बोवे, जौन समाज के विध्वंस करे, जौन समाज के तोड़े, अतने नहीं खे सुनने वाला भी कम विध्वंसक लेखन के ओकर चेहरा ओकर मुंह देखत ओकरा मुंह पर काली को देके चाहिए, वो जब बैठ के ही हंसता, बड़ा दुख के साथ कहता नहीं। सोची आज जब चलने है बक्सर से तो मन में एक ही चीज आवत रहे, हे भगवान जल्दी पहुंच जाए, रास्ता में जाम लगल, हम सबसे एक बार माफी चाहते हैं लेट पहुंचना खाती। एगो चीज कहल चाहता नहीं हम कि ऐसा उत्साह कहाँ से आयल कि बीमारी में भी अब मिश्र आवे खातिर रोक नहीं पावत, लेकिन ऐसा कहाँ होता जहाँ कार्यक्रम बगल में होता जहाँ हम जा नहीं पावत, बड़ा दुख के बात। सोची कैसन दुनिया हो गई, कैसन रीति रिवाज हो गई कि आज बेटी बहन सब एक साथ बैठा था, ओ ये जाके दक्षियारा गाय गावता कहता कि हम हइये गाय हमने के बर्दाश्त करते जा। अरे भोजपुरी चुपचाप बैठे जा। तो सोची जिंदगी मनुष्य में जन्म लिहल बेकार बा, ये भी तरह के कर धोखे। आज सोची भैया बानी पिताजी के देहांत में दौड़ल पहुंचनी, हम वो जिंदगी वो बात के कभी जिंदगी में नहीं भूल सकत। हमरा एक ही चीज लोग पहुंचला के ना रहे, हमरा लग रहे कि कहाँ अथाह सागर के तरी प्रेम बा कि एगो बाबूजी बहनी, लेकिन एगो बाबूजी भाई लेखा बाबूजी के भेज दिए। आगे के पीछे दूसरा मकसद नहीं है, आगे के पीछे कहीं मकसद बा एगो बाबूजी गइल, लेकिन एगो बाबूजी हमारे भाई के अपना बाबूजी के जगह पर भेज के गइल। लेकिन एगो चीज हम कहब कि जहां भी जाई भोजपुरी माई के अगर केहू चीरहन हो कर धोखे ओकर विरोध जरूर करी। एगो नंद कुमार तिवारी के आवाज उठौला से ना हुई। सोची रोनिके आभास कतना दर्द झेले के पड़ता, कतना गम झेले के पड़ता। हम मिथिलेश भैया के माध्यम से कहल चाहब
कि विशेष में जहां भी लोग आवाज पहुंचत होकर कम से कम हर जगह आवाज उठाई, सरकार तक भी आवाज उठाई। अब माननीय मुख्यमंत्री जी का भी आवेदन दे चुकनी, हम माननीय डीजीपी महोदय का भी आवेदन दे चुकनी, ये अभी तक कोनो सुनाई ना भइल। लेकिन हम अभी तक चुप ना बैठनी, चुप ना बैठब, आगे भी चुप ना बैठब। हम जिंदा रहा या ना रहा, हम खूब क्या कही के जाता नहीं, हम धरती पर रहा या ना रहा, लेकिन अनेकों नंद कुमार पैदा क के जाइब कि जहां जाइब तारा के नाथ लगावे खातिर लोग तैयार नहीं है। नथियावल जी सोची, बहुत कतना शर्म के बात बा कि एगो ब्यास दूसरा ब्यास के बैठ के माई बेटी रोटी गाड़ी देता, कहता कि तहर नतनी की उम्र का होता, एक धरती फाटा हम समाज आई कैसे ही बर्दाश्त होता, उजक मंडल कैसे बर्दाश्त करता, जहाँ माई बहन बेटी नतनी के खुलेआम गाड़ी हो के उजक मंडल दांत चियार के देखा तान, शर्म आवे के चाहिए, लानत आवे के चाहिए। अतने नहीं खे महावीरी पूजा के अवसर पर बुलावल जाता, केकरा के जे गरियावता, केकरा के जे भोजपुरी के अपना खराब करता, केकरा के जे भोजपुरी के घर में मिला होता। अगर बोला हम पूछे हम पेशूरा जतना कह जा नारायण की तरह ई कहत रह तू पब्लिक सुनत का करी, पब्लिक भी कम नहीं की। सोची रउवे पैसा देता नहीं, रउवे से पैसा लोग लेता, और रउवे कहे आके कहता लोग गाड़ी गाई, और रउवे के कहता लोग कि हइलो सुनत तो हम का करी। सोची कतना बड़ गाली बा समाज खाती, कतना बड़ चुनौती बा समाज खाती कि रउवे से कमाता, रउवे से खाता, रउवे का लतियावता, रउवे से जुतियावता। हमने का ही दाछिया के लानत बैसन समाज पर जैसन कलाकार के बड़ा के समाज के दुष्कर्म में पहुंचावत होके हम पूछता नहीं कि जब द्रौपदी के चीरहान होत रहे, आग्रह करब संगीत सुभाष भैया से, आग्रह करब सतीश भैया से, वहां के स्वागत कर जाओ। देखो चीज जान ली, सब कोई हाथ उठा कर सबका शपथ लेवे के पड़ी कि न बना बेटी बहन के गीत में कबो गंदा गीत बजाई, न कबो गंदा गीत पर डांस करो, और न कोनो पूजा त्योहार में गंदा गीत बाजे दे। हमारा बात गलत होके तो सब हमारा अब कहे कि तू उतर जा, ऐसे कि संगीत के मंच है, कोनो भाषण के मंच ना है। हमरा और भाई बन के आयल बनी, हमरा और बेटा बन के आयल बनी, लेकिन हम एगो भोजपुरी के दूत बन के आयल बनी। कुछ लोग कहता कि भोजपुरी खातिर इनकर का योगदान बा, हम तो बहुत पढ़ल लिखल हई, हम तो हतला किताब लिखल बानी, हम तो हतला बड़ा विद्वान बानी, लेकिन हम सीना ठोक के कहता नहीं कि हम विद्वान दाता है। अरे भैया हम तो एगो भोजपुरी माई के सपूत हई, हम भोजपुरी माई के सपूत हई, हम कोनो विद्वान ना है। हम पूछता नहीं कि विद्वान कैसन जो माई के चिरहन हो धोके, वो जे कुर्सी में बैठ के दाचिया धोके, लेकिन वो चरवाह जात होके, ये भोजपुरी माई के चरवाह नंद कुमार जात होके कहत होके कि तारा मुंह पर हम ताला लगाई। सोची आज हर तरह हर जगह नाम के डंगा बाजता, इनका के कैसे बैठा दिया जाओ, इनका कैसे मरवा दिया जाओ, ओकरा बाद भी और भाई को पीछा नहीं के हटत को पीछा ना हटी, लेकिन वह सब कम से कम हाथ उठा के कह दी कि कैसन दिन देखल पड़ सकेला कि केहू अपना बेटी बहन को बर्थडे में को गंदा गीत ना सुनी ना बजाएगा, हो तो सब लोग हाथ उठा दे। अगर ऐसा ना होगा तो सब लोग हाथ उठा दे, अगर माई दे होगा तो, लेकिन होके के चाहिए तो ऐसा लोग होके के चाहिए जहाँ हमें भी छठियावा में आइला के बाद लोग हाथ उठा के कहता कि गलत गईबा तो नथियावल जीवा। सोची अतने नहीं खे गीत तरह तरह के आवे लगल, लेकिन केहू पहुंचाता तो ओइजा लोग अब आक्रोशित होके लागल। एगो मीटिंग होके कि ना हमने कैसा जनसमूह कह जाओ कि दानों के काम तो करते बनी जा, अब हमने के दानों के रूप भी ले लिया जाओ, लेकिन हमने के कहते जा कि ना वो दानों के लखेत दिया जाओ, चहेट दिया जाओ, भगा दिया जाओ कि हमार भोजपुरी कही जाई तो शान से कही कि हमार भोजपुरी, जैसे हमारा होता निशान से तो कहता नहीं कि जय भोजपुरी के कार्यक्रम में जाता नहीं तो लोगों से कही कि हम भोजपुरी माई के सबूत है, अपना भोजपुरी के बचावे खातिर जाता नहीं। एक गीत अगर बाजे गंदा गीत बाजे तब तो आंचल से मुंह ढक ले लो, भागे पर मजबूर हो जाए लो, बहनिया को जाके कोसे पर मजबूर हो जाई कि कैसन भाई पैदा कैले बानी, माई कोसे पर मजबूर हो जाई कि कौन कैसन बेटा पैदा कैले बानी, जौन बैठ के यही मन से गरियावता, यही मन से लतियावता और सबका के बोलावता। हमारा याद बा एगो प्रोग्राम बहुत रहे एक जगह, कभी हृदय भैया से बात भेल रात में 11:30 बजे,
हृदय भैया से बात भइल, हमने भैया को कार्यक्रम होता हो या खानी का कल ही लाठी लेके पहुंचता नहीं, वहां के पहुंचने हो जा कार्यक्रम बंद भी भइल। ये वो चीज बताओ तनी हमने ये कथा समर्पित बन जाकर रखा थी, सोचे के पड़ी तो सोचे कि चंद एगो कलाकार जाता अपन कब्जा जमाता गंदा गीत से, लेकिन हमने के काहे चुप बैठब जा, हमरा समझ में नहीं खाओ कौन रूप से चुप बैठब जा। आई जाओ, लगल जाओ, अपना भोजपुरी के बचाओ जाओ, अपना भोजपुरी के 8वीं सूची पहुंचाओ जाओ। समय काफी हो चुकल बा, रोज सबके प्रणाम करतनी, हम रोज सबके पैर धके आग्रह करतनी, एगो भिक्षाटन करतनी कि आज कोई शपथ ले कि ना अपना घर में कबो गंदा गीत के समावेश हम ना होके दे। सब कोई हाथ उठा के कम से कम एक बार समावेश कर दो कि अपना घर में हम कभी भी गंदा गीत कबो ना बाजे दे, कोनो पर्व त्योहार होके चाहे कोनो प्रोग्राम होके ना बाजे दे। तो जोर से बोल जाओ, जय भोजपुरी जय भोजपुरिया। ना ये आवाज कैसे पहुंची दिल्ली, नीचे से भी सदन से आवाज तेज उठे के चाहिए कि जब आवाज होके तो जाओ दिल्ली के सदन तक कि जय भोजपुरिया जो कार्यक्रम करोगे बा, ये कार्यक्रम ना एगो आदर्श कार्यक्रम ना एगो सीखा, तो ऐसा सीख खाती जोर से बोले के पड़ी। जय भोजपुरी जय भोजपुरिया, जय भोजपुरी जय भोजपुरिया। भोजपुरी माई की, भारत माता की, भारत माता की, वंदे भारत माता की। बस यही कह के अपना वाणी के विराम देता नहीं, हम काफी हो चुकल बा। लेख खाती जे भी बड़ बुजुर्ग ओकरा से माफी मांगता नहीं, अपना बबुआ लोग से भी माफी मांगता नहीं, सबका से माफी मांगता नहीं। बैठ के आज प्रोग्राम देखब, ऐसे देखब कि जय भोजपुरिया के प्रोग्राम है, बड़ा नीमन प्रोग्राम होला। आइल बानी हम जय खाती ना गीत सुने खाती, कहे ई प्रोग्राम है जय भोजपुरिया के लोग दहाड़ के उन्हें कहता चला छठिया प्रोग्राम होता हो, या कोनो गंदा गाय के समावेश नहीं के, कोनो माई के ना भागे के पड़ी, कोनो बहन के मुंह ना ढके के पड़ी, कोनो पतोह के जाके घर में लुकाए के ना पड़ी। तो हम कहता नहीं ऐसा लाल हमार तबियत खराब है तो कुछ लोग कमेंट करें कि बहुत दिन ना, एगो चीज कहता नहीं हम जितना दिन जियब सो लोग ये ना कहियन कि भोजपुरी के बर्बाद करके गइलन, लोग ये कहियन कि भोजपुरी के बचावे खातिर आई रहन। ये कह के बाड़ी के डांस करी, रोशो के प्रणाम।